दो गो सुमरन भइली आंसू के लिखल गीत है से बाकी एक आध गो पुरन की कह बाकी हुरका वाली धुन ना हुरका रामा शंकर जी बढ़िया गावेला माने के फिल्म में लय में रहता ओ घरे गात ने जितेंद्र लंगड़ जी अत रहले उनकर सब घरे जोड़ी चलत रहे 94-95 के बात है लगभग आ वही घरे एगो बड़ा सुंदर फिल्म में लय आई रहे फिल्मी के लय रहे जाने के नाम रहे पर नो एंट्री फिल्मी के हां फिल्मी के नाम नो एंट्री वही में धुन हो रहे नो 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 अभी पवन सिंह के निर्मुछिया रहले ओकरे पामी उगत रहे हो चोरी को के कहा दले उनकर सुपर डुपर हिट हो गई मार्केट में आ गए लोग कागो कर ले कि बड़ी जालीदार बा तोहर कुर्ती बड़ा तीत लागेला हमार सुरती अरे सुरती ओकर खूबी जाने लो 4 बजे भोर में लगा दी फुर्ती लेला लोटा तू जल्दी धारा परती ली नहीं करे तो तब ब्यास बुझा तोरा गावे लका गाई ले ब्यास को ब्यास कभी दोनों होई अरे ब्यास कभी दोनों भगवान करस तू तीनों हो जा ब्यासो कभियो आयोजन कर तू साटा चलेला लोग बुलावेला जाके गावेला गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग के क्रिया में अब लीन आई ब्यास लोग के मुहला लगावेले लीना झलवैया के हमारा ऐसा संजोग है जौना ब्यास से 10-12 बरस गा दिले वो ब्यासवे मर जाला तो देख ली कौलबास के तबीयत खराब रहे एक बार गोयत्री बाबा से गवनी बिहाने भइला हाथना पेट फूल गेल खत्म हो गइल प्रेम शंकर में से गवनी मर गइल बेरी ठाकुर से गवनी कमलवास के जीजा जी रहले तीसरे दिन प्राण त्यागले ना प्राणवे बिग देले गुड्डू साहनी से गवनी बलिया जिला के ना भोजपुरी के आन मान रहले मर गइल संजय एक्सप्रेस सिंह प्रकाश ने वो बेचारा चल बसल गइले जितेंद्र लंगड़ से गवनी वो मर गेल राजकुमार ठाकुर से गवनी वो प्राण त्याग देले दशरथ बाबा से गवनी परसों के वो मर गेल बड़े तपेश्वर चौहान से गवनी ब्रेन हेमरेज को गेल मर गेल कतने ब्यास मर गेल हे दुर्गा माई काल से दुर्गा पूजा चढ़े वाला बा अब देखी के कर भाजा आवे वाला बा देखी है भाई अब कौन तय कोई हम पहले चल जाए अब के मर के हो जानता मुखले में ले लियो एक दिन सपना में दुर्गा जी आई रही पूछने के दुर्गा माई बड़ी ब्यास मुंह तलो हमरो भाजा निकल कर चुप बेगम गाओ लंगड़ा गाओ जितना मन करे पी तोरा कुछ ना हो जितना मन करे गो नहीं गाओ तोरा कुछ ना हो तोरा के मुंह आवे के नहीं खे पहले ही दोनों गुड़ मार दले बनी हम कहियो अब केकरा के मुंह होई कोई वो करा के मुंह में जो रात भर गावत होखे आ दिन भर राजनीति में रहत होखे हम कहने ऐसा तो एगो कुंवरे जिलो को तरह जिलो परिषद हवे आ गनइयो गावेला कहले कि ठीक सोच ले बड़े नहीं कहिया मोई बुई कहले कि छठ के एक दिन पहले कि पुआ ना खाइयो खाना चाहिए जन्नी ओही माई के तने घोराल ना मन एक बार ऊपर एक बार शक्ति एक होमाई त केहू कहे था बेवाली केहू कहे हसुवाली कलकत्ता के काली खोरापुर वाली एक मानो नाम तो 1000 बल हो माई तहर महिमा अपार बल हो ये माई तहर महिमा अपार बल हो कितना सुंदर धुन बजौले हम माई के धमवा देख कैसन मनवा मोर करे हो राम रह जैती हम यही नगर जैती ना अपना घरे हो हाय बड़े ना हो एगो सिलेंडर भाई दलवा माइल बड़े कोरोना के डर हो गइल बीमार रहले है छोड़ले रहले देखो तनी फेरे बेरे धले बड़े ई जब यूपी में आवत रहे हमरा से एकांत में आके कहले कि यूपी के दारू देख के ऐसन मनवा मोर करे हो रह जैती हम एही नगर जैती ना अपना घरे हो
बिहार के ब्याह चाहत तरह से कि यूपी में खर्चों पर गाई ये कुछ ना माल भेटाई यही रह जाए महुआ क्षेत्र माई अली तो कहो बनी राजा मनन सिंह के दरबार है जात के चमार रहसु भगत बुलाव से माई आई रहली ऐसे गीतिए कहे कि राजा मनन हट कइले रहसु जी को हक बोलाइले राजा मनन हट कइले रहसु जी को हक बोलाइले सीआरपीएफ संजीव भाई हमारा सिपाही जी के परम मित्र हार्दिक अभिनंदन करते हैं पद प्रतिष्ठा बंधन आइलू तो का कहलू तुरलू मनन के घुमा रखलू रहस्य कसा तुरलू मनन के घुमा रखलू रहस्य कसा हटाया पावे खातिर पर विचार पावे हो माई तो हर महिमा प्यार पावे हो ये माई तो हर महिमा प्यार पावे हो सिपाही भाई माइक में बोलो संजीव यादव सिपाही भैया हमारे पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बाबे भोला दानी पद प्रतिष्ठा वासों को बनौला रहे और अब सब भोजन हो गई हम एक बाद भोजन करें हे मैं एलू तो का कहलू मनन सिंह गुमान तुम धलू रहसु के इज्जत रख लेलू कैसे मस्तक में फाड़ के हाथ के कंगन दिखा देले रहे त आइल बारू मनवा के अंदर तारे के पूजले बीजेंदो आइल बारू मनवा के अंदर तारे के पूजले बीजेंदो अभी अंतवा बुलावे तोहर तगी तंगावे और बिनावा बुलावे तोहर तगी तंगावे बेटा तोहर परले लाचार बोले हो माई तोहर महिमा